बिहार के लोकप्रिय मुख्यमंत्री श्रीमान नीतीश कुमार जी, केंद्रीय मंत्रिमंडल के हमरो सहयोगी जे.एल. उरांव जी, राजीव रंजन जी, जयंत चौधरी जी, सुकांता मजूमदार जी, बिहार के उप मुख्यमंत्री सम्राट चौधरी जी, विजय कुमार सिन्हा जी, बिहार सरकार के मंत्रीगण, संसद के हमरो साथी संजय झा जी, आरो सिनी जनप्रतिनिधि, आरो देश भर के आईटीआई से जुड़लो लाखों छात्र छात्रा सिनी, बिहार के लाखों विद्यार्थी आरो शिक्षकगण, देवी आरो सज्जनगण, कुछु बरस पहने हमरो सरकार ने आईटीआई के विद्यार्थी सिनी के लेके व्यापक स्तर पर दीक्षांत समारोह के लपका परंपरा शुरू करलकै। आय यही परंपरा के एक और कड़ी के साक्षी हम्मे सिनी बनी रहलो छियै। हम्मे भारत के कोना कोना से जुड़लो आईटीआई के सभ्भे युवा साथी सिनी के आपनो शुभकामना दै छियै। साथी सिनी, आज को समारोह यह बात के प्रतीक छिकै कि आज को भारत कौशल के कत्ते प्राथमिकता दै छै। आय देश भर के नौजवान के लेली शिक्षा आरू कौशल विकास के दू और बड़ो योजना लॉन्च भेलो छै। साथी सिनी, यह कन्वोकेशन के पीछू जे विचार मनो में रहे, यह रहे कि जब तक हम्मे श्रम के प्रतिष्ठा नहीं देबै, हुनर के लेली जे लोग काम करे छै, जेकरा में सामर्थ्य छै, अगर हुनको सार्वजनिक जीवन में सम्मान नहीं होते ते शायद हुनी अपनो आप के कम महसूस करते। आरो एक मानसिकता बदले के अभियान छै। हम्मे श्रमेव जयते भी कहै छियै, आरो हम्मे श्रमेव पूज्यते भी कहै छियै। आरो यही लेली वही भाव के लेके देश भर में आईटीआई के जे शिक्षार्थी छै, ओकरा में भी एक विश्वास पैदा हुए कि वे कहीं नहीं जावे पारले, यही लेली यहाँ अयलो छै, एहनो नहीं छै। ई भी एक बहुत बड़ा ब्राइट फ्यूचर के रास्ता छिकै, यही ले अयलो छै। आरो राष्ट्र निर्माण में कौशल के बहुत बड़ो योगदान हुए छै। हम्मे यही लेली आईटीआई के सब साथी सिनी के उतने ही सम्मान के साथ अभिनंदन करे छियै। आय दू आरो बड़ो योजना जे लॉन्च भेलो छै, 60,000 करोड़ रुपा के पीएम सेतु स्कीम से हमरो आईटीआई अब इंडस्ट्रीज के साथे सीधा आरू मजबूती से जुड़ते। देश भर में नवोदय विद्यालय सिनी आरो एकलव्य मॉडल स्कूलों में 1200 स्किल लैब सिनी के भी आय उद्घाटन करलो गेलो छै। साथी सिनी, जखनी यह कार्यक्रम के रूपरेखा बनलै त मूल कार्यक्रम त यैह रहे कि यै विज्ञान भवन में दीक्षांत समारोह के आयोजन तय भेलो रहे, लेकिन कहै छै न कि सोना पे सुहागा, वहने यहाँ भी भेलै। नीतीश जी के नेतृत्व में यह उत्सव के महा उत्सव बनावे के प्रस्ताव अयलै आरो यही ल आय एक कार्यक्रम में दू कार्यक्रम बनी गेलै। एक त ITI के भारत सरकार के कार्यक्रम आरो बिहार के ढेर सारा कार्यक्रम। आय बिहार के युवा सैनी के लेली भी यह मंच से अनेक योजना आरो परियोजना समर्पित भेलो छै। बिहार में नया स्किल ट्रेनिंग यूनिवर्सिटी आरो सब यूनिवर्सिटी में सुविधा सिनी के विस्तार, नौजवान सिनी के लेली युवा आयोग, हजारों युवा के पक्की सरकारी नौकरी के नियुक्ति पत्र, ई सब बिहार के युवा सिनी के बेहतर भविष्य के गारंटी छिकै। साथी सिनी, कुछ दिना पहले ही बिहार के बहिन सिनी के रोजगार आरो आत्मनिर्भरता से जुड़लो एक बहुत भव्य कार्यक्रम में हमरा शामिल होय के अवसर मिललो रहे। ओकरा में लाखों बहिन सिनी ने हिस्सा लेने रहे। आय बिहार के युवा सिनी के सशक्तिकरण के ई मेगा प्रोग्राम छिकै। ई दिखावे छै कि NDA सरकार बिहार के नौजवान सिनी के, बिहार के महिला सिनी के कत्ते प्राथमिकता दे रहलो छै। साथी सिनी, भारत नॉलेज आरू स्किल के देश छिकै। ई बौद्धिक शक्ति हमरो सबसे बड़ो ताकत छिकै। आरू जब ई स्किल, ई नॉलेज देश के आवश्यकता से जुड़ी जाय छै, देश के जरूरत सिनी के पूरा करे से जुड़ी जाय छै, त एकरो ताकत कई गुना बढ़ी जाय छै। आय 21वीं सदी के मांग छिकै कि हम्मे देश के जरूरत सिनी के ध्यान में रखते हुए local talent, local resources, local skills आरू लोकल नॉलेज के तेजी से आगू बढ़ैये आरो एकरा में हमरो हजारों ITI skills बहुत बड़ो भूमिका छिकै। आय यह ITI में करीब 170 ट्रेड्स में हमरो नौजवान सिनी के ट्रेनिंग देलो जाय रहलो छै। बीतलो 11 सालों में 1.5 करोड़ से ज्यादा नौजवान यह ट्रेडों में प्रशिक्षित हो गेलो छै, यानी हुनका अलग-अलग क्षेत्रों के स्किल से ओकरो टेक्निकल क्वालिफिकेशन से जोड़लो गेलो छै। आरो सबसे बड़ो बात ई छिकै कि यह युवा सिनी के ओकरो स्थानीय भाषा में, लोकल लैंग्वेज में ओकरो स्किल सिखैलो गेलो छै। यह साल भी 10 लाख से ज्यादा student all India trade test में शामिल होले। एकरा में से हमरा अखनी 45 से ज्यादा एहनो सफल साथी सिनी के सम्मानित करे के अवसर मिललो छै। साथी सिनी, हमरा लेली गौरव के क्षण बड़ो संख्या में उ नौजवान साथी छै जे ग्रामीण भारत से आबै छै, दूर दूर से आबै छै। एकरा देखै छियै त लागै छै कि लघु भारत यहाँ बैठलो छै। एकरा में हमरो बेटी सिनी छै, हमरो दिव्यांग साथी छै आरू यै सब नॅ आपनो परिश्रम सँ ई सफलता हासिल करनॅ छै। साथी सिनी, हमरो आईटीआई इंडस्ट्रियल एजुकेशन के बेहतर संस्थान त छिकबे करै, ई आत्मनिर्भर भारत के वर्कशॉप छिकै। यही लेली हमरो फोकस एकरो संख्या बढ़ाबै के साथ ही एकरा लगातार अपग्रेड करै पर भी छै। साल 2014 तक हमरा देश में 10,000 आईटीआई बनलो रहे, लेकिन बीतलो एक दशक में करीब 5,000 नया आईटीआई देश में बनवैलो गेलो छै, यानी देश आजाद हुऐ के बाद 10,000 आरू मोदी आबै के बाद नया 5,000। इंडस्ट्री के आय केहनो स्किल चाहियो, 10 साल बाद कै प्रकार के स्किल लागतै, एकरा लेली आईटीआई नेटवर्क तैयार करलो जाय रहलो छै। यही लेली इंडस्ट्री आरू आईटीआई के बीच तालमेल के बढ़ैलो जाय रहलो छै। आय हम्मे यै दिशा मे एक आरो बड़ो कदम उठैने छियै। आय पीएम सेतु योजना के शुरुआत करलो गेलो छै। देश भर में हमरो 1000 से ज्यादे आईटीआई इंस्टीट्यूशन के एकरो फायदा होतै। पीएम सेतु योजना के माध्यम से यह आईटीआई के अपग्रेड करलो जैतै, जहां नया मशीन अयतै, आधुनिक मशीन अयतै, इंडस्ट्री के ट्रेनिंग एक्सपर्ट्स यहाँ अयतै, करिकुलम भी आय के आरो फ्यूचर के डिमांड के हिसाब से अपग्रेड होते। एक तरफ से पीएम सेतु योजना दुनिया के स्किल डिमांड से भी भारत के युवा के जोड़ते। हमरो नौजवान साथी, आपने सब देखते होबो आजकल अनेक देशों के साथ हमरो जे एग्रीमेंट भए रहलो छै, ओकरा में एक विषय हुनको हुए छै कि भाई हमरा अपनो अपने के देश के स्किल्ड मैन पावर के जरूरत छै। हमरो नौजवान के लिए दुनिया में अवसर बनी रहलो छै। साथी सनी, आय ये कार्यक्रम से बिहार के हजारों युवा भी हमरा साथ जुड़लो छै। ये पीढ़ी के ओते अंदाजा नहीं होते कि 2-2.5 दशक पहले बिहार में शिक्षा व्यवस्था कौन तरह से तबाह रहे। ईमानदारी से नए स्कूल खुले रहे, नए भर्ती हो रहे। कौन my बाप नहीं चाहे छे कि ओकरो बच्चा यहीं पढ़े आरू यहीं आगू बढ़े, लेकिन मजबूरी में लाखों बच्चा के बिहार छोड़ी के बनारस, दिल्ली, मुंबई जाय ले पड़े रहे। यह पलायन के असली शुरुआत रहे। साथी, जौन गाछी के जड़ों में कीड़ा लागी जाय छे, ओकरा फेनू से जीवित करना बहुत बड़ा पराक्रम होय छे। आरजेडी के कुशासन ने बिहार के हालत वही गाछी नाकी करी देने रहे। सौभाग्य से बिहार के लोगों ने नीतीश जी के सरकार के दायित्व सौंपल के, आरो हमें सब साक्षी छियै कि केना एनडीए के पूरा टीम मिली के बिगड़लो व्यवस्था के फेनू से पटरी पर लानल के। आ यहाँ यह कार्यक्रम में भी हमें एकरो एक झलक देखी रहलो छी। साथी, हमरा खुशी छे कि आय के कौशल दीक्षांत समारोह में बिहार के। एक नया स्किल यूनिवर्सिटी मिललो छै। नीतीश जी के सरकार ने यह यूनिवर्सिटी के नाम भारत रत्न जननायक कर्पूरी ठाकुर जी के नाम पर राखने छै। आरो कर्पूरी ठाकुर जी के जननायक ये सोशल मीडिया के ट्रोल करे वाला टीम ने नहीं बनेने छै। कर्पूरी ठाकुर के जननायक बिहार के जन जन ने बनेने छै, आरो हुनको जीवन के देखी के बनेने रहे। आरो हमें तो बिहार के लोगों से कहबै कि जरा चौकन्ना रहियो, ई जननायक शब्द कर्पूरी ठाकुर से ही शोभायमान छै। आजकल लोग ई जननायक के भी चोरी करे में लागलो छै, आरो यही लेली बिहार के लोगों से हमें जागलो रहे के आग्रह करबै कि हमरो कर्पूरी ठाकुर साहब के ई जनता के देलो गेलो सम्मान कोई चोरी नहीं करी लिया। भारत रत्न कर्पूरी ठाकुर जी ने अपनो पूरा जीवन समाज के सेवा और शिक्षा के विस्तार में लगेलकै। हुनी हरदम ये बात पर जोर दिलकै कि ये समाज के सबसे कमजोर व्यक्ति भी आगू बढ़े। उनको नाम पर बने वाला स्किल यूनिवर्सिटी वही सपना का आगू बढ़ावे के सशक्त माध्यम बनते। साथ ही एनडीए के डबल इंजन सरकार लगातार बिहार के शिक्षा संस्था सनी के आधुनिक बनावे में जुटलो छै। आईआईटी पटना में इंफ्रास्ट्रक्चर के काम भी शुरू हो चुकलो छै। आय भी बिहार में ढेरी बड़ो शिक्षा संस्थानों के आधुनिकीकरण के काम आरंभ भेलो छै। एनआईटी पटना में बिहटा कैंपस के भी अब हमरो होनहार विद्यार्थी सनी के लेली खोली देलो गेलो छै। एकरो अलावे पटना यूनिवर्सिटी, उपेंद्र मंडल यूनिवर्सिटी, जयप्रकाश विश्वविद्यालय, छपरा आरो नालंदा ओपन यूनिवर्सिटी, ये सब संस्था में नया एकेडमिक इंफ्रास्ट्रक्चर के नींव राखलो गेलो छै। साथ ही अच्छा संस्थान सनी के साथ साथ नीतीश जी के सरकार बिहार के नौजवान के पढ़ाई के खर्चा भी कम करी रहलो छै। उच्च शिक्षा के लेली विद्यार्थी सनी के फीस के परेशानी नहीं हुए, एकरो भी चिंता करलो जा रहलो छै। बिहार सरकार स्टूडेंट क्रेडिट कार्ड के माध्यम से बच्चा सनी के उच्च शिक्षा के लेली मदद करते रहलो छै। आब एक आरो बड़ो निर्णय लेलो गेलो छै। यह क्रेडिट कार्ड से मिले वाला स्टूडेंट लोन के इंटरेस्ट फ्री करी देलो गेलो छै, ब्याज मुक्त करी देलो गेलो छै। आरो ई बिहार सरकार के निर्णय छिकै। इतना ही नहीं, विद्यार्थी श्रेणी के लेली स्कॉलरशिप भी 1800 से बढ़ाए के 3600 करी देलो गेलो छै। साथ ही सनी आय भारत दुनिया के युवा देशों में से एक छै, आरो बिहार वह राज्यों में शामिल छै जहां आबादी के अनुपात में सबसे बेसी युवा छै। यही लेली जब बिहार के युवा के सामर्थ्य बढ़े छै तो स्वाभाविक रूपों से देश के ताकत भी बढ़े छै। बिहार के युवा सनी के सामर्थ्य आरो बढ़ावे के लेली एनडीए सरकार पूरी प्रतिबद्धता से काम करी रहलो। आरजेडी कांग्रेस के शासन काल के तुलना में बिहार के शिक्षा बजट कई गुना बढ़ेलो गेलो छै। आय बिहार में करीब करीब हर गांव टोला में एक स्कूल बनी चुकलो छै। इंजीनियरिंग कॉलेज हुए, मेडिकल कॉलेज हुए, एकरो संख्या भी कई गुना बढ़लो छै। हाल में ही केंद्र सरकार ने बिहार के 19 जिला के लेली केंद्रीय विद्यालय स्वीकृत करने छै। एक समय रहे जब बिहार में स्पोर्ट्स से जुड़लो इंटरनेशनल लेवल के इंफ्रास्ट्रक्चर तक नहीं रहे। आय बिहार में स्पोर्ट्स के नेशनल आरो इंटरनेशनल इवेंट्स हो रहलो छै। साथ ही सनी बिहार सरकार ने बीतलो 2 दशकों में 50 लाख नौजवान का बिहार में रोजगार से जोड़ने छै। बीतलो कुछ बरस में ही करीब 10 लाख पक्की सरकारी नौकरी बिहार के नौजवान श्रेणी का देलो गेलो छै। आपने शिक्षा विभाग में ही देखिए कत्ते बड़ो पैमाना पर शिक्षक श्रेणी के भर्ती हो रहलो छै। पिछला 2 वर्षों में ही 2.5 लाख से बेसी शिक्षक के नियुक्ति बिहार में भेलो छै। एकरा से नौजवान श्रेणी के नौकरी मिलले आरो शिक्षा व्यवस्था के स्तर भी ऊपर उठले। साथ ही सनी बिहार सरकार आबे नया लक्ष्य के लेके काम करी रहलो छै। राज्य सरकार ने जत्ते रोजगार ये सालों में बढ़ेलकै आरो अखनी नीतीश जी ने भी हमरा अपनो भाषण में बतेलकै आवे वाला 5 साल में ओकरा से दुगुना रोजगार निर्माण के लक्ष्य छै। संकल्प यह छै कि बिहार के नौजवान के बिहार में ही नौकरी मिले, बिहार में ही काम मिले। साथ ही सनी इस समय बिहार के युवा सब के लेली डबल बोनस के भी छिकै। यह समय देश में जीएसटी बचत उत्सव भी चली रहलो छै। हमरा कोई कही रहलो रहे कि बाइक आरो स्कूटर पर जीएसटी कम भेला से बिहार के युवक बहुत खुश छै। ढेरी युवा श्रेणी ने त ये धनतेरस के ई खरीदे के भी प्लानिंग करी लेने छै। हम बिहार के देश के युवा श्रेणी के ओकरो जरूरत के ज्यादातर चीजों पर जीएसटी कम होय के भी बहुत बहुत बधाई दै छियै। साथ ही जब स्किल्स बढ़े छै, देश आत्मनिर्भर हुए छै, निर्यात बढ़े छै, रोजगार के अवसर भी बढ़े छै। 2014 से पहले भारत का फ्रेजाइल 5 इकोनॉमी कहलो जाए रहे, यानी ग्रोथ कम रहे, रोजगार भी बहुत कम रहे। आय भारत टॉप 3 इकोनॉमी बने के तरफ आगू बढ़ी रहलो छै, यानी मैन्युफैक्चरिंग बढ़ी रहलो छै, रोजगार बढ़ी रहलो छै, मोबाइल फोन्स, इलेक्ट्रॉनिक्स, ऑटोमोबाइल्स आरो डिफेंस सेक्टर में भी मैन्युफैक्चरिंग आरो एक्सपोर्ट में अभूतपूर्व बढ़ोतरी भेलो छै। बड़ो उद्योग से लेके जे हमरो एमएसएमई छै ओकरा में अभूतपूर्व रोजगार के निर्माण भेलो छै। ये सबके बड़ो लाभ हमरा युवा सनी आरो विशेष करी के आईटीआई के स्किल्ड युवा के भी होलो छै। मुद्रा स्कीम ने भी करोड़ों नौजवान श्रेणी के अपनो रोजगार शुरू करे में मदद करने छै। अखनी भारत सरकार ने 1 लाख करोड़ रुपए के प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजना भी लागू करने छै। एकरा से देश के करीब 3.5 करोड़ नौजवान के प्राइवेट सेक्टर में रोजगार पावे में मदद मिलते। साथ ही सनी इस समय देश के हर युवा के लिए अवसरों से भरलो छै। हर चीज के विकल्प हुए सके छै, लेकिन कौशल के, इनोवेशन के, परिश्रम के कोई विकल्प नहीं छै। ई सब कुछ भारत के अपने सब नौजवान के पास। अपने सबके शक्ति विकसित भारत के शक्ति बनते, अपने सबके शक्ति विकसित भारत के शक्ति बनते। यही विश्वास के साथ देश भर के आईटीआई के नौजवान हमरा साथ जुड़लो छै। यह सबके लिए हमें अपने सबके बहुत बहुत शुभकामना दै छी। बहुत बहुत धन्यवाद।